Audio Jungle. Audio Jungle. गोड़ लागतानी समाचार ब्रह्मपुर से बा। रिपोर्टर बानी रिपोर्टर बानी दिनेश ओझा जी या सिंह जी। खबर के हेडलाइन सुनी। NH-84 पे सड़क दुर्घटना में 45 वर्ष एगो महिला के घटनास्थल पे भइल मौत। टेम्पू चालक सहित 4 सवारी भइले जख्मी। कहल गइल बा कि लोग का सोच के जाला लेकिन का हो जाला। एगो महिला जवन की लड़की देखे खातिर गई रही, वापसी लौटत समय टक्कर भइल गाड़ी में इनकर मौत हो गई। अब खबर के विस्तार से सुनी। NH-84 पे कृत सागर गांव के समीप सूख के दिन 3:30 बजे टेम्पू आ पिकअप के जोरदार टक्कर भइल, जना में एगो 45 वर्ष महिला के मौत हो गई। मरे वाली महिला के पहचान बिहिया थाना क्षेत्र के धरहरा गांव निवासी श्रीराम सिंह के पत्नी आरती देवी के रूप में भइल। उस सूख के सुबह बक्सर लड़की देखे खातिर शामिल होके गई रही। देखे के बाद बक्सर से अपन गांव लौटे के क्रम में कृतसागर के समीप NH-84 पे सामने से आ रहल पिकअप जोरदार टक्कर मार देलस, जौना में महिला आरती देवी के मौत हो गई। घटना के सूचना पे घटना स्थल पे ब्रह्मपुर पुलिस 100 के अपना कब्जा में ले लेलस आ पोस्टमार्टम खातिर बक्सर सदर अस्पताल भेज देलस। थानाध्यक्ष बतैनी कि टक्कर मारे वाला पिकअप के कृष्णा ब्रह्म थाना कब्जा में ले बिया। परिजन के घटना के सूचना मिलते घटना स्थल पे पहुंच गए। रोवत बिलखत परिजन के बुरा हाल रहे। पूरा परिवार के घटना पूरा तरह से झकझोर देले बा। यही से कहल गइल बा कि का सोच के गइल रही आ का हो गई। अनियंत्रित टेम्पू में आ पिकअप में जोरदार टक्कर भइल। अनियंत्रित पिकअप चालक टेम्पू में जोरदार टक्कर मरलस, जौना से एगो 45 वर्ष के महिला के मौके पे मौत हो गई। भीड़ लागल, देखे वाला लोग के भीड़ लागल। बड़ा ही विभत्स दर्दनाक हादसा रहे। खबर के रोरा सब से निहोरा बा, विनती बा, आग्रह बा आ कि देखला के बाद लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करब। एगो विभत्स घटना ब्रह्मपुर के NH-84 को घटना भइल बटुए। एहमे मौका पे मौत हो गइल बा। भोजपुरी समाचार ब्रेकिंग खबर दे रहल बटुए। सबसे पहिले कि घटना स्थल पे मौत हो गइल बटुए। लड़की देख के कृतसागर गांव जाते एगो महिला NH-84 पे उनकर टेम्पू के जोरदार टक्कर पिकअप मरलस।